कोरबा वन मंडल कटघोरा अंतर्गत वन परिक्षेत्र पसान के जलके सर्किल के ग्राम बनिया म एक दर्जन ले ज्यादा आरोपी मन मृत हाथी ल चोरी छुपे दफनाइस, जेकर बाद पुलिस ह मामला म 13 आरोपी ल करिस गिरफ्तार। बिलासपुर के सकरी थाना अंतर्गत एक पिता ह अपन 9 साल के बेटी ले करिस दुष्कर्म। घटना के बाद पीड़िता के मां ह दुष्कर्मी पिता के खिलाफ सकरी थाना म रिपोर्ट कराइस दर्ज। बताय जावत हे के पति पत्नी के बीच कई महीना ले चलत रहिस अनबन। कांग्रेस म विधानसभा क्षेत्र के दौरा कार्यक्रम होवत हे तेज। दिवाली के बाद पार्टी बस्तर संभाग के सीट म करही फोकस। प्रदेश प्रभारी पीएल पुनिया अउ प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम 3 दिन बर बस्तर म डारही डेरा। सक्ती के कंचनपुर म कांग्रेस नेता अनिल चंद्रा के सुन्ना मकान ले चोर मन 2 लाख नकदी, 1 किलो चांदी अउ 10 तोला सोना के जेवरात समेत कुल 8 लाख के करिस चोरी। पुलिस ह रिपोर्ट दर्ज कर जांच करिस शुरू। रायगढ़ के कोतवाली थाना क्षेत्र केवड़ा बाड़ी बस स्टैंड तीर चाकू के नोक म छात्र ले 1.5 लाख के होइस लूट। 20 साल के छात्र अजीत प्रधान दिवाली के छुट्टी म मुंबई ले अपन घर आवत रहिस रायगढ़। पुलिस ह मामला करिस दर्ज। हिमाचल प्रदेश म होवइया विधानसभा चुनाव बर कांग्रेस ह अपन स्टार प्रचारक म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ल करे हे शामिल। जिहां राहुल गांधी के संग भूपेश बघेल करही चुनाव के प्रचार। हिमाचल प्रदेश म 12 नवंबर के होही मतदान। बालोद के अर्जुंदा नगर पंचायत म एक मृत गाय ल कर्मचारी मन ट्रैक्टर के पाछू बांध के ले जावत रहिन घसीटत। रस्ता म चलत कुछ लोगन वीडियो बना के करिस वायरल। कलेक्टर के निर्देश म तीनों प्लेसमेंट कर्मचारी मन ल करिस बर्खास्त। जगदलपुर विधानसभा ले विधायक अउ संसदीय सचिव रेखचंद जैन ह अनाथ लइका मन के संग दिवाली के बांटिस खुशी। लइकन ल मिठाई, फटाका अउ दिहिस कपड़ा। संग म ये लइकन के पढ़ाई के भी उठाइस जिम्मा। बिलासपुर के रतनपुर थाना क्षेत्र घासीपुर म एक नाबालिग ह फांसी लगा के करिस खुदकुशी। अपन घर वाले मन के शराब पिए ले रहिस परेशान, कई बार समझाए के बाद भी नइ माने म करिस आत्महत्या।